بسم اللہ الرحمن الرحیم. ناظرین, دیا ٹی وی کے ساتھ میں ہوں آپ کا میزبان عبداللہ عباس خان. اس وقت ہم موجود ہیں ضلع ہری پور میں, اور ہری پور میں ناظرین ای کامرس سکسیس پاکستان ایک ایسا کردار اپنا ادا کر رہی ہے جس کا ہم جتنا بھی اپریشیٹ کریں کم ہے. ناظرین, آج جیسا کہ آپ کو پتہ ہے ملک کے حالات بھی ناساز ہیں, مہنگائی کا جو ہے وہ بھی آئے روز جو چیزیں جو ہے مہنگی ہو رہی ہیں, اور انسانوں کے پاس جو ہے مواقع نہیں ہے کہ وہ کسی طرح سے اپنی ارننگ کا کوئی سورس بنا سکیں. ای کامرس سکسیس پاکستان نے ہری پور میں ان نوجوانوں اور ان نوجوان لڑکیوں مرد اور خواتین کے لیے ایک اپرچونٹی رکھی ہے جہاں پر وہ آ کر اس سورس کے ذریعے ارننگ کر سکتے ہیں. وہ ارننگ کیسے کر سکتے ہیں, وہ کون سا سورس ہے, وہ کون سا ذریعہ ہے جس کے ذریعے وہ اپنی ارننگ کر سکتے ہیں. آئیے ہمارے ساتھ اس وقت موجود ہیں, یہ اس ای کامرس سکسیس پاکستان کی ایک سکسیس سٹوری ہے جنہوں نے ریسنٹلی اس انسٹیٹیوٹ کو جوائن کیا. آئیے ان سے جانتے ہیں یہاں پر آ کر انہوں نے کیا سیکھا ہے, اور خاص کر کے خواتین کو وہ کیا پیغام دیں گی جبکہ مہنگائی اپنے عروج پر ہے. جی میم. یہاں پہ میں اے ایس پی میں ایٹ سی کے اس پہ کام کر رہی ہوں, سیکھ رہی ہوں. تو ویسے یہ ہے کہ میں نے فزیکل وہاں پہ ایک دو اپنے کانٹیکٹس کے ساتھ کپڑے جو ہیں وہ سیل آؤٹ کیے ہیں اپنے. اچھا, یہ فزیکل آپ نے ابھی کہا کہ فزیکلی آپ نے سیل کیا, کون سی جگہ پہ آپ نے سیل کیے ہیں؟ میں نے یہ کینیڈا ٹورنٹو میں بھیجے ہیں. صحیح ہے. تو مطلب ایک دو آرڈرز پہ مطلب اتنا مجھے پروفٹ ہوا ہے کہ جیسے یہاں پہ پاکستان میں تو یہ کہ کچھ لوگوں کے حالات ایسے ہیں کہ وہ بہت ایکسپینسو جو ہے وہ نہیں لے خرید سکتے ہیں, نہ ہی وہ اس طرح سے جا سکتے. اچھا, یہاں پہ ایک بڑی انٹرسٹنگ بات ہے, آپ نے ابھی کہا ہے کہ آپ نے جو آپ کے آرڈر تھے وہ آپ نے کینیڈا میں بیچے ہیں جبکہ آپ ضلع ہری پور میں رہ رہی ہیں. تو ہری پور میں کینیڈا میں کیسے آپ نے بیچے ہیں؟ یہ آپ کے پاس کوئی جادو کی چھڑی ہے, کوئی اس طرح کا؟ نئے اسکلز ہیں نا اپنے. آپ لوگ اگر آپ کے پاس اسکل ہے, میرے پاس یہ ہے کہ میں کسٹمائز کپڑے جو ہیں وہ بنا سکتی ہوں. میرے ہسبینڈ کام کرتے ہیں تو اس کے تھرو میں نے ان سے تیار کروا کے تو وہ بھیجے ہیں. پہلا ایک آرڈر بھیجا ہے تو انہیں اچھے لگے ہیں, اور اب دوسرا آرڈر مجھے ملا ہوا ہے, وہ میرا انشاءاللہ اب جائے گا. تو اس چیز سے میرا مطلب پھر یہ سر حذیفہ کی میں نے ویڈیو دیکھی تھی کہ ایٹ سی پہ آپ ہینڈ میڈ جو ہیں وہ چیزیں سیل کر سکتے ہیں. تو پھر اس لیے میرا اس کی طرف زیادہ ہوا کہ اگر میں ایک آرڈر سے مطلب تقریباً 1 لاکھ میرا یہ 2 آرڈرز میں مجھے پروفٹ ہوا ہے. 1 لاکھ 2 آرڈر میں؟ 2 آرڈر. زبردست. تو باقی یہ کہ جو اگر ہم کینیڈا میں جیسے میں نے کیا ہے تو $65 ان کے لیے کوئی چیز نہیں ہے. ہمارے لیے جیسے 65 روپیز ہیں اس طرح, لیکن یہاں پہ ہمیں جس طرح مطلب ملتے ہیں تو وہ اس حساب سے میرا جو ہے کہ اس کی طرف زیادہ وہ رجحان ہوا ہے کہ مجھے کرنا چاہیے. اب جیسے کہ 8 مارچ گزری ہے, وومن امپاورمنٹ ڈے تھا, تو ہمارے بہت ساری ایسی خواتین ہیں جو کہ اس کو نگیٹو رنگ دے رہی تھی. وہ بہت سارے کچھ ایسے نعرے ہیں جو کہ چونکہ ایک فیملی چینل ہے تو اس میں ہم ذکر نہیں کر سکتے. تو ان خواتین کے لیے آپ کیا کہنا چاہیں گی جو کہ عجیب سی واحد قسم کی باتیں بھی کر رہی تھی؟ تو آپ کیا اس چیز کو کس نظر سے دیکھتے ہیں, اور آپ کیا پیغام دیں گے ان خواتین کو؟ خواتین کو یہ پیغام ہے کہ اگر تو آپ مطلب ہسبینڈ ہیں, جیسے کرنے کو تو ویسے انسان کر لیتا ہے, کھا لیتا ہے, روٹی تو مل ہی جاتی ہے, لیکن اگر آپ ان کے ساتھ کھڑی ہوں گی تو یہ کہ آپ بچوں کے لیے, میرے اب 3 بچے ہیں تو میں انہیں چھوڑ کر آتی بھی میں گاؤں سے ہوں, تو اس حساب سے میرے لیے مشکل ہے, لیکن کر رہی ہوں کہ کم از کم ہسبینڈ کا جو ہے وہ ہاتھ آپ ان کا کافی زیادہ برڈن ان کا کام ہو چکا ہے, کیونکہ ابھی پاکستان کی جیسے حالات ہیں, بے روزگاری ہے, بہت زیادہ مہنگائی ہے, آئے دن پیٹرول کو بھی قیمتی جو ہے آسمان کو چھو رہی ہیں, ڈالر بھی بڑھ رہے ہیں, اور اس میں آپ جب اپنے خاوند کا بوجھ کم کریے. میں تو کہتا ہوں کہ یہ جو 2 آرڈر آپ کے 1 منتھ میں آئی تھی, یا اس کے پیچھے کتنا ٹائم لگا آپ کا؟ پہلا مجھے آرڈر ملا تھا تو اس کے بعد تقریباً آرڈر مجھے جلدی مل گیا تھا, لیکن اب یہ ہے کہ ہمارے ریلیٹیو ہیں, انہوں نے جانا ہے تو ان کے تھرو میں بھجواؤں گی. تو پوچھنے کا مقصد مطلب یہ 1 مہینے کے آپ کے 2 آرڈر تھے؟ ہاں جی, 1 منتھ. اور اس کی جو مطلب کاسٹ بنتی ہے وہ 1 لاکھ ہے؟ کاسٹ 1 لاکھ نہیں ہے, مطلب پروفٹ میرا اس میں 1 لاکھ مجھے ہوا ہے. ہاں جی. اور ناظرین, جبکہ ہمارے پاکستان میں جو 16 یا 17 کے جو گزٹڈ آفیسر ہوتے ہیں جن کو زیادہ تر بڑی توپ سمجھا جاتا ہے, ایس جی وغیرہ, ان کی اتنی سیلری ہوتی ہے, جبکہ ای کامرس کا اتنا بینیفٹ ہے کہ آپ گھر میں بیٹھے ہوئے کوئی بھی ایک پروڈکٹ اٹھا کے اس کو بیچ کے آپ ایک ایکسین اور ایک اے سی کے جو اس کے ہے اس کے جتنا پیسہ کما سکتے ہیں. تو ہم آپ کو جو کہتے ہیں اپریشیٹ بھی کرتے ہیں, چونکہ یہ جس طرح کا مہنگائی کا دور ہے, اور خاص کر کے ہسبینڈ جو ہوتے ہیں, خاوند حضرات جو ہوتے ہیں, وہ تو آلریڈی کام نہ ملنے کی وجہ سے کافی چڑچڑے بھی ہوتے ہیں. تو آئی تھنک آپ کی اس طرح ان کا بازو بننے سے ان کی بھی کافی مشکلات کم ہوئی ہوں گی. میرا اس لیے پھر یہ ارادہ بنا ہے کہ مطلب جو کام وہ کر رہے ہیں تو میں ان کے ساتھ کروں. بہت شکریہ. میں سے نا
नाज़रीन, इस वक्त हम ESP में जो आज इनका इवेंट है वो जारी और सारी है। आज इस इवेंट की जो खूबरू शख्सियत थी, जो चीफ गेस्ट थे, वो मेरी भाईजान मौजूद हैं। आसिम भाई, इनका तलब वाकंड से, और ये भी माशाल्लाह से ई-कॉमर्स का एक उभरता हुआ टैलेंट है, और अब इनके भी बहुत सारे माशाल्लाह से स्टूडेंट्स हैं जो कि इनसे सीख कर वो भी अब अपनी अर्निंग कर रही हैं। कुछ चीज़ें ऐसी हैं जो हम इनकी ज़ुबानी जानना चाहेंगे, इनका सफ़र जानना चाहेंगे। जी सर, आसिम भाई। अस्सलाम वालेकुम जी। जैसा कि मैं आपने बताई थी, इंट्रो कराई दी है, आसिम नाम है मेरा और वाकंड से बिलोंग करता हूँ और होलसेल कर रहा हूँ। ऑलमोस्ट कोई 4 इयर्स हो गए अब। ज़बरदस्त। तो बहुत अच्छा रहा सफ़र अभी तक, और इसमें ये है कि मैं यही बोलूँगा जो आने वाले हैं उनको भी कि ये डूएबल बिज़नेस है, अच्छा बिज़नेस है। इसको आप एक्सटेंड भी कर सकते हैं, इसको रन भी कर सकते हैं। सो एज अ फुल टाइम बिज़नेस भी आप इसको कर सकते हैं। मैं बीइंग अ बैंकर बाय प्रोफेशन बैंकर था, मैंने भी उसको स्विच किया और अब फुल टाइम होलसेलर ही हूँ। तो बहुत अच्छा एक्सपीरियंस है अभी तक का। बहुत शुक्रिया आसिम भाई, माशाल्लाह से आपका 4 साल का एक्सपीरियंस है। कुछ लड़के ऐसे होते हैं, कुछ नौजवान ऐसे हैं जो इस चीज़ को समझ नहीं पाते, तो उनको मतलब समझाने के लिए आप एक कोई मतलब उनको कहें हाँ भाई ये काम करो, तुम कामयाब हो जाओगे, ऐसी कोई जादू की छड़ी आपके पास हो? देखिए, जादू की छड़ी तो नहीं है, लेकिन मैं उनको ये कह सकता हूँ कि जो काम वो करना चाहते हैं, हर बंदे का इंटरेस्ट हर चीज़ में नहीं होता। जो चीज़ उनको लगती है कि उसमें उनका इंटरेस्ट है, वो अगर उस चीज़ को करेंगे तो अल्लाह ताला उस काम में उनके लिए बरकत डालेगा। बाकी जहाँ तक समझ ना आने वाली बात है, कोई ऐसी चीज़ नहीं है जो ना समझ आ सके। सिर्फ ये है कि आपका क्योंकि इंटरेस्ट नहीं होता तो आप प्रॉपर्ली उसको परसीव नहीं करते। बाकी ये जिस तरह का ये प्लेटफॉर्म है, इस तरह के हज़ारों प्लेटफॉर्म अवेलेबल है, यूट्यूब अवेलेबल है। जो चीज़ आपको नहीं समझ आ रही वो पूछ सकते हैं। तो खुसूसी तौर पे वो ये ESP में आके मतलब इस इंस्टीट्यूट में भी वो सीख सकते हैं? बिल्कुल, ऑब्वियसली ESP से सीख सकते हैं। मैंने खुद शुरू के दिनों में बहुत सारी चीज़ें इन्हीं से ही सीखी हैं, ज़ैफ़ा भाई से ही सीखी हैं, टू बी वेरी ऑनेस्ट। तो बिल्कुल हो सकता है, और ये बताते हैं कोई चीज़ मिलेंगी। मेरे साथ मौजूद है इस वक्त कोसर पब्लिक स्कूल हरीपुर का एक मायानाज और जाना पहचाना स्कूल है, उस अदारे की सरबराह रही हैं रुबीना अल्ताफ़। बहुत सारे स्टूडेंट ऐसे होंगे जो आज माशाल्लाह से बेटे बेटियों वाले होंगे और अभी वो अच्छे अच्छे अदारों में काम भी कर रहे हैं, और जो इस इंस्टीट्यूट के CEO हैं ज़ुएब शाह, वो भी इनके स्टूडेंट हैं। आइए इनसे जानते हैं कि ये मैडम, आप डिजिटल मार्केटिंग को किस तरह देखती हैं कि इसका स्कोप क्या है? क्योंकि आजकल की दुनिया डिजिटल की है, IT की है, तो डेफिनेटली जब तक हम दुनिया के साथ नहीं चलेंगे तो फिर हम कुछ भी नहीं कर सकते। और दूसरा जो कोरोना का गिफ्ट हमें मिला सारी दुनिया को, उस कोरोना ने हमें IT के ज़रिए एक दूसरे के साथ मिला दिया, और अब हमें किसी दूसरे मुल्क में जाने की तो ज़रूरत ही नहीं है। अपने मुल्क में बैठ के अब इवन कि हम अपने घर में बैठ के काम कर सकते हैं, और इसमें पढ़े लिखे होने की तो ज़रूरत ही नहीं है। आपको इंटरेस्ट होना चाहिए और आपके पास सिर्फ एक लैपटॉप हो और इंटरनेट की सहूलत हो, और जो कि मेरे ख्याल में आजकल हर गाँव में हर घर में है। और मैंने तो अक्सर बहुत सारी ऐसी औरतों को देखा है जिनको नंबर भी अपने फ़ोन में पढ़ना नहीं आता, लेकिन वो डिजिटल मार्केटिंग कर रही हैं और वो बहुत ज़बरदस्त किस्म की वो अर्निंग कर रही हैं। नाज़रीन, इस वक्त मेरे साथ मौजूद हैं ESP में एक और राइजिंग स्टार ज़ुबैर, जिन्होंने, ये भी एक सक्सेस स्टोरी है। इन्होंने 1 साल में यहाँ से काम सीखा है ESP में, फिर उसको जो स्किल सीखे है उसके ऊपर प्रैक्टिस की है, और सीखने से अर्निंग तक का सफ़र जानते हैं ज़ुबैर भाई की ज़ुबानी। जी ज़ुबैर भाई, बेसिकली जो है आपने कब ज्वाइन किया था ESP, ठीक है, कितने टाइम की ड्यूरेशन अपना बताएं, और उसके बाद आपने कितनी प्रैक्टिस की है, प्रैक्टिस के बाद आपकी अर्निंग कैसी हुई, ये सारी चीज़ें? बेसिकली मैंने लास्ट ईयर जो है वो ज्वाइन किया था तकरीबन रमज़ान में 2 मंथ्स का कोर्स किया था। उसके साथ ही मैंने इसको इम्प्लीमेंट करना शुरू कर दिया था। मैंने पहले ही अपने माइंड में सोच लिया था कि मैंने एज अ VA काम नहीं करना, मैंने अपनी इन्वेस्टमेंट करनी है। ये हमारा थोड़ा सा फैमिली का बिज़नेस फैमिली है, तो वही जो है ना जीन्स हमारे अंदर भी आते हैं, तो उसकी वजह से मैंने जो है ना कभी VA को जो है ना एज अ अपने माइंड में कभी लाया ही नहीं है। फिर उसके बाद जो है वो अपनी कंपनी, उसके दौरान ही मैंने अपनी कंपनी जो है बना ली थी। जब हमारा कोर्स चल रहा था उसके दौरान ही मैंने अपना पहला स्टेप ले लिया था, क्योंकि पहला स्टेप इसमें होता ही है कि आप अपनी कंपनी रजिस्टर करवाते हो US में। मैंने वो करवा ली। फिर उसके बाद जो है जैसी कंपनी के डॉक्यूमेंट्स आ गए, सब कुछ आ गए, इसके दौरान मैंने अपनी प्रोडक्ट हंटिंग शुरू कर दी। प्रोडक्ट हंट करके मैंने उसको लाइव कर दिया अल्हम्दुलिल्लाह। पहले 3 महीने अप एंड डाउन चलते रहे, कुछ बिकी, कुछ लॉस पे बिकी, कुछ जो है ना
चल गया, सिस्टम चल गया। लेकिन फिर उसके बाद अल्हम्दुलिल्लाह प्रॉफिट आना शुरू हो गया अल्हम्दुलिल्लाह। फिर मैंने उसके बाद एक प्रोडक्ट से 2 से 3 प्रोडक्ट्स और लॉन्च कर ली साथ उसी में। ज़बरदस्त। तो अच्छा ज़ुबैर, आपने मतलब माशाल्लाह से इतना काम सीखा है, फिर उसको इम्प्लीमेंट किया है, उसके बाद आपकी अभी तक कितनी अर्निंग हो चुकी है इस स्टोर के ज़रिए? कि मैं अर्निंग तो उस तरह आपको नहीं बता सकता कितनी हो सकी है। रफ आइडिया बता दें, अगर rough idea आप हमें दूसरी तरफ भी बता दें कौन सा हमने आपसे ले लेने। नहीं, कोई मसले वाली बात नहीं है, लेकिन मैंने जो है ना $20,000 की सेल कर चुका हूँ अमेज़ोन के ऊपर। 20K नाज़रीन, $20,000 की ये सेल अभी तक कर चुके, कितने टाइम में? तकरीबन आप इसे 7 से 8 महीने के ये सेल थी। ये सेल थी। तो नाज़रीन देख सकते हैं आपके ये मतलब बाज़ औक़ात लोग उनको यकीन नहीं होता कि यार ये सब एक ख़याली पुलाव होते हैं। ये ख़याली पुलाव को बिल्कुल भी नहीं होता। सिर्फ आपको कोई भी एक स्किल उठानी है। मैं देखिए जितनी भी शख्सियत आई हैं इससे पहले जिनका भी हमने इंटरव्यू लिया, उन्होंने हमेशा उनमें से एक शख्सियत थी मैम ना, उनकी जो स्पेशलाइजेशन थी वो कपड़े का काम करती थी। इनकी जो स्पेशलाइजेशन है वो डिजिटल मार्केटिंग में एडवर्टाइजिंग की है। तो इसी तरह आप भी कोई एक स्किल उठा के इस तरह अर्निंग कर सकते हैं। सिंपल सा रास्ता है, कोई इतनी रॉकेट साइंस भी नहीं है। तो इसी अभी हम और भी दिलचस्प स्टोरीज लेके आपकी खिदमत में हाजिर होते हैं। हमारे साथ और भी मौजूद है। सुभान भी कुछ कहना चाहते हैं। जी सुभान। जी, और ऐड करना चाहूँगा मैं बिसाइड दैट डिजिटल एडवर्टाइजिंग एजेंसी, मैं ई कॉमर्स सक्सेस पाकिस्तान में ये एटसी का ट्रेनर हूँ। मैं एटसी के ऊपर यहाँ पे ट्रेनिंग्स देता हूँ डिफरेंट मॉडल्स पे, और मेरा अपना भी एटसी का डिजिटल प्रोडक्ट्स का स्टोर है। मैंने अक्सर अपने सेशंस में खुद अपना स्टोर डिस्प्ले किया, जबकि लोग अपनी प्रोडक्ट्स नहीं बताते हैं। मैंने खुद अपना स्टोर, जितने भी कॉलेजेस में मेरे सेशंस हुए, मैंने खोल के अपना स्टोर दिखाया सामने कि ये मेरा स्टोर है, इस पे ये सेल्स और ये प्रोडक्ट्स हैं। ये प्रोडक्ट आप देखें कोई भी कभी भी नहीं बताता कि मैं क्या बेच रहा हूँ। मैंने हमेशा बताई हैं, ये लोग जो मेरे सेशन में बैठे हैं उनको पता है ये बात। सुभान का काम देख सकते हैं, और आपके अंदर भी मुझे उम्मीद है कि थोड़ी सी शायद गैरत जाग जाए। शायद अनवर भी इसी तरह समझाते, लेकिन हम उस तरफ नहीं जाते। अच्छे अल्फाज में आपको मोटिवेट करेंगे। तो एक और शख्स को आपके साथ लेके हाज़िर होते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, इस वक्त मैं मौजूद हूँ ज़िला हरीपुर में, और आज हम मौजूद हैं ESP में। ESP स्टैंड फॉर ई कॉमर्स सक्सेस पाकिस्तान, जिसके ऑनर हैं सैयद ज़ुएब शाह। नाज़रीन, मैं सबसे पहले ज़ुएब शाह साहब आपको अप्रिशिएट करता हूँ। माशाल्लाह से आपने हरीपुर में नौजवान मर्दों, औरतों, लड़के और लड़कियों के लिए जो इनिशिएटिव लेकर आए हैं, ये बहुत काबिल तहसीन है। चूँकि इस महंगाई के दौर में जहाँ पर हमारी हुकूमत पाकिस्तान फ्लॉप हो चुकी है, ना वो रोज़गार के मौके फराहम कर सकी है, उसी हसना में हमारे साथ हरीपुर में एक मुआवजे के तौर पर ये ज़ुएब शाह आए हैं, जिन्होंने हरीपुर के लिए एक ऐसा प्लेटफॉर्म लाए हैं जहाँ पर जिस प्लेटफॉर्म को आप यूज़ करके अपने घर में बैठकर रोज़गार के मौके हासिल कर सकते हैं। रोज़गार के मौके कैसे हासिल करेंगे, इस हवाले से ज़ुएब शाह खुद अपनी ज़ुबानी बताएंगे कि जो ESP है ये उनके लिए कितना करामत साबित हो सकते हैं। जी शाह साहब। जी, अस्सलाम वालेकुम अब्दुल्ला। एक तो बहुत बहुत शुक्रिया आपका टाइम देने का, और दूसरा ये है कि देखें अब जिस तरह दुनिया चेंज हो रही है, हर चीज़ ऑनलाइन वर्ल्ड में शिफ्ट हो चुकी है। तो ESP जो है वो 4 साल पहले पाकिस्तान से स्टार्ट हुई है। अभी हमारे माशाल्लाह 9 से ज़्यादा सिटीज़ में जो है वो हमारे ऑफिसेज़ हैं, और हरीपुर में हमने कोई 7-8 महीने हुए अभी स्टार्ट किया है। तो मकसद ये है कि हमारा लर्निंग पोर्टल है स्किल्स पांडा के नाम से, और स्किल्स पांडा के ऊपर जो है वो इस वक्त हमारे पास 3 लाख से ज़्यादा स्टूडेंट्स जो हैं वो फ्री ऑफ कास्ट एनरोल हैं। आपने क्या करना है, जस्ट रजिस्टर करें और अपनी लॉग इन डिटेल्स दें। वहाँ पे आपके पास 35+ इनकम स्ट्रीम्स हैं जिनको आप देख सकते हैं, वीडियोस देख सकते हैं, और उनसे आप सीख सकते हैं और मुफ्त में सीख सकते हैं। इसके अलावा हमारा 4.5 लाख से ज़्यादा जो है वो फेसबुक के ग्रुप के ऊपर फॉलोअर्स हैं। अगर अच्छा आप वीडियोस देखते हैं तो वहाँ पे आप वीडियोस में क्वेश्चन तो नहीं कर सकते, तो आप वो क्वेश्चंस और वो क्यूरीज जो हैं वो आप अपने फेसबुक ग्रुप में जाके पोस्ट करें। 5 से 10 मिनट के अंदर अंदर आपकी वो क्यूरीज एड्रेस हो जाती हैं। ठीक है, तो एक बेसिकली एक नेटवर्किंग आपकी हो रही है पूरे पाकिस्तान में, इवन इंटरनेशनली भी जो आपके क्लाइंट्स होते हैं उनके साथ नेटवर्किंग हो रही होती है। तो मकसद ये है कि चाहे आप किसी को पे करके सीखें, चाहे आप मुफ्त में सीखें, सीखना तो आपने है, काम तो आपने करना है। ठीक है, तो आपने जॉब भी करनी है, 8 से 10 घंटे काम करना है। तो अगर आप 8 से 10 घंटे जो है वो दूसरों के लिए जॉब कर सकते हैं, तो क्या आप 2-3 घंटे अपने आप को नहीं दे सकते? ठीक है, तो मतलब दिस इज़ इम्पॉर्टेंट, और यही हमारी सोच है कि यहाँ पे हम लेके आएँ। इसके अलावा ये है कि हमारे पास जो अभी जो हमारे
ESP کے پلیٹ فارم سے جو گریجویٹس ہو چکے ہیں اسٹوڈنٹس، وہ 5 سے 7 ہزار کے قریب اسٹوڈنٹس ہیں، جس میں اوورسیز بھی ہیں اور ہمارے پاس پاکستان میں بھی، اور ان کی ملٹیپل سکسیس سٹوریز ہیں کہ بہت سارے لوگوں نے اپنی ارننگ جو ہے وہ اسٹارٹ کرنا شروع کر دی، چاہے وہ سروسز دے اسٹارٹ کر رہے ہیں یا کسی کے پاس کچھ پیسے ہیں تو وہ اپنی انویسٹمنٹ کر سکتے ہیں۔ دوسرا ہمارا مطلب جو ایج ہے ESP کا وہ یہ ہے کہ امیزون کے بارے میں لوگوں نے نام تو بہت سنا ہوا ہے، لیکن کویسچن یہ ہے کہ کیا امیزون کی ٹیکنیکلٹیز کے بارے میں لوگ جانتے ہیں، کیا اس کے اوپر ڈفرینٹ ماڈلز کے بارے میں لوگ جانتے ہیں۔ ہم ان ماڈلز کو پروموٹ کر رہے ہیں کہ جن ماڈلز کے اوپر یا تو آپ کی انویسٹمنٹ کم لگتی ہے یا نہ لگنے کے برابر ہوتی ہے، ٹھیک ہے۔ تو کویسچن یہ ہے کہ یہ مقصد یہ ہے کہ ہم اپنے ہری پور، جس طرح ہمارا ڈیجیٹل پاکستان ڈیجیٹل سٹی بھی ایک بن گیا ہے، تو اس کے لیے ہم اپنی یوتھ کو جو ہے نا وہ ہیومن ریسورس جو ہے وہ اس کو ٹرین کریں، تاکہ بعد میں آنے والے لوگ مطلب ہمارے پاس باہر سے لوگ نہ آئیں بلکہ ہمارا یوتھ ہی جو ہے وہ ٹرین ہو کے یہیں پہ جو ہے ہری پور میں۔ تو آج آپ کے پاس اگر انٹرنیٹ ہے، اگر آپ کے پاس لیپ ٹاپ ہے، تو آپ یہ سارا کام یہاں سے بیٹھ کے کر سکتے ہیں۔ تو ہمارے پاس اب خواتین ہیں، مطلب لڑکے ہیں، لڑکیاں ہیں، ایون 16 سال کے لڑکے ہیں جنہوں نے مفت میں سیکھا اور کام کر رہے ہیں۔ تو اب ہم ڈفرینٹ اسکولز میں، کالجز میں جا رہے ہیں، ادھر جا کے ہم اسکل پانڈا کی جو ہے وہ انرولمنٹ فری کرتے ہیں کہ بھئی آپ سیکھیں، اگر کسی کو پرابلم ہو وہ آ کے ہم سے کنسلٹ کر لیں، ٹھیک ہے۔ تو یہ مقصد یہ تھا کہ ہم وومن امپاورمنٹ کو آگے لے کے آئیں، مطلب خواتین کو آگے لے کے آئیں، کیونکہ لڑکے تو پھر جو ہے وہ کہیں نہ کہیں آ جا سکتے ہیں، لڑکیاں ہمارے لیے آپ کو پتہ ہے کہ مطلب ان کے لیے بہت ایشو ہوتا ہے۔ اور جو لڑکیاں بھی M.Phil کر کے اور ڈبل ماسٹرز کر کے وہ پرائیویٹ اسکولز میں جاب کر رہی ہیں، تو ادھر ان کو کیا جاب مل رہی ہے؟ 20 یا 25 ہزار، تو آدھے پیسے تو ان کے 20-25 ہزار آپ نے بہت زیادہ بتا دیے۔ میں بھی چونکہ اسی معاشرے کا حصہ ہوں، لوگوں کے انٹرویوز کرنے جاتا ہوں، آپ یقین کریں گے MA اور M.Phil کی ٹیچرز کی پرائیویٹ اداروں میں 6 سے 7 ہزار پیز ہے۔ آپ بتائیں تو اس میں وہ مطلب ان کا آنے جانے کا خرچہ ہوتا ہے یا وہ ان کی پاکٹ منی بھی وہ جنریٹ نہیں ہو رہی ہوتی؟ سر کاسمیٹکس دیکھیں کتنی مہنگی ہوگی ہے، اس میں وہ بھی نہیں ہے۔ کویسچن یہ ہے کہ اب آپ کے پاس انٹرنیٹ ہے تو مطلب آپ دیکھیں ہمارے پورے ملک کا جو ریونیو ہے نا وہ 3 سے 4 ارب ڈالر ہے اس وقت، اور اس سے پورا ملک چل رہا ہے۔ ایسے ہی ہے۔ تو اگر آپ گوگل پہ جا کے صرف امیزون US کا ریونیو چیک کریں تو 470 بلین سے زیادہ تو ایک مارکیٹ پلیس کا ریونیو ہے۔ تو کویسچن یہ ہے کہ ایسا نہیں ہوتا کہ آپ کے اوپر جو ہے وہ راتوں رات کوئی ڈالرز کی برسات ہوتی ہے، آپ کو ٹائم دینا پڑتا ہے، آپ کو کام کرنا پڑتا ہے، لیکن اس کام میں جو آپ کے لیے اپرچونٹی ہے وہ کسی بھی بزنس ماڈل میں، وہ کسی بھی جاب میں سے بہت زیادہ ہے۔ مطلب آپ اگر ابھی کسی جگہ پہ 50 ہزار کی ہائرنگ ہے تو 50 سے 1 لاکھ کے سفر میں نا آپ کی زندگی گزر جائے گی، لیکن یہ ایسا کام ہے کہ اس میں آپ اسکل